भारी भोजन दो गुना, हमन ले ज्यादा भोजन पाथे माता मन, लेकिन संतुष्टि ना, वो सब ल भोजन पवही अउ दूसरा भोजन पही तेमे प्रसन्न हो जाथे ओमन। एकरे सेती माता के रूप ह बदलत रथे। हर हमेशा वो तो नारी नहीं है, शादी करके नाम डारे, एकर मतलब वो तोर बाईच नहीं होय। ओकर रूप बदलथे। बिहनिया अंगना दुवार बहारत हे ग्वालिन के रूप, भोजन परसत हे अन्नपूर्णा माता के रूप। कइसे? लइका मन ल भोजन करात हे, दूध पियात हे, है नी? त माता के रूप हे वो। हाँ, बिस्तर में तोर चरण सेवा करही ततकी जुवान तोर पत्नी ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बिस्तर में पति चरण ल छुई डारिस ना, ओतकी जुवान तोर पत्नी हे, तहन ओकर रूप बदलत रथे। बोरहा मत रह। एकरे सेती धोखा खावत हे सब। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जतका जुवान हे, ऐसे कर, ऐसे कर कहा दिया। वो कोन जनी का भाव म हावे तेला ते उसने कहात रहे। कइसे? वो तोर चरण ल छुई डारी सेवा करे बर, ततकी जुवान तोर पत्नी, त तो दुकालू राम गाना बना हे। का तोला मानो दाई का, त दाई का कबे तेला नइ जानत हे? दाई, दाई कबे का? त काबर वो कइसे, काबर बनाए होही वो हा, कसम का? वो भाव समझो न भाई। तब का तोला मानो दाई, का तोला मानो ओ, अइसे कथे नहीं। का तोला मानो मोर समझ नहीं आवे। वो तो 24 घंटा ओकर रूप बदलत हे, ओला का मान लो? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वेद पुराण के संकेत हे दाई ददा हो, जनम ले हे माता मन शादी हो घलो का आगे, त ओकर रूप बदलत रथे, हमेशा वो नारी नहीं हे। तब तो देवता हार गे ओकर से। तोर से हारेंव दाई, तोर से हारेंव दाई दुर्गा। सलाम का कंकाली ला। जे नी भजी नी देवता चघी, भोरहा मत रह। मोला नी लागे नवरात्रि पवरा। सब देवता ला हमन धर के घूमत हा। हाथ ऊपर जोरदार। हाँ? भाई शंकर जी हाथ जोड़िस नहीं कंकालीन करा। दुनिया नी बांटतिस, अभी कहाँ की यहाँ कथा वथा भैया? वो तो छकाछक देते रहतिस सब। वो शंकर जी रोके हे ओला। कंकालीन भड़क गे गा, जेला पाय तेला छकाछक पूजे। ब्रह्मा कथे नी सकों मैं ददा, मोर चार ठन मुड़ी तेला पूजवा दे दी। विष्णु जी कथे ते रोक दे गा, कथे मैं नी समझों, महूं नी समझों। वो खड़े हो गे तेला मुंडा गोंदाथे जी, त कोन रोकही कथे, चलो उला कबो। शंकर जी कथे तिही रोक दे गा, मोर मरना खोजत हो तुमन। शिव जी कहाथे ब्रह्मा विष्णु, तुमन नी जाव। ते सृष्टिकर्ता जा न तिही रोकबे, मैं नी सकों महाराज, वो तो आंख मुंडा छाय छाय गोंदाथे जी। काला जाबे उहां, हम देख के डर्राथन। विष्णु जी कथे मैं नी जांव, हाँ, मोरो नी चले उहां, तिही कइसनो करके उपाय बता। काली दौड़िस गे दुनिया ल ध्वस्त कर दूहूं कहि। हाँ, दौड़ाथे। शंकर जी कथे खड़े होहूं त महूं ल पूजही। वो तो अखमुंदा जे आथे तेला छक ले देखथे, कोन तेला नी देखे। त मोर थोरे जानत हे शंकर जी कहिके। तब महूं काट दिही ददा, तब वो दौड़त हे तिकर सूत जथों किहिस। वो दौड़त रहत तेमे सूत दिस शंकर जी। अउ सूतिस त पांव माढ़िस गइसे, अउ पांव माढ़िस तरी ल देखथे कोन हे कहिके। तरी ल देखिस ते शंकर जी। कोई गलती करथे त माता मन जीभ ल नी लमा देथे वो, काबर अइसे कर, अइसे करथे लइका मन, लइका मन के कई झन के आदत, कहीं गलती कर कोनो बात बोली नी, काबर अइसे करे रे, अइसे करथन ना। त शिव जी खूंद डारिस, पति हे, ओतका बड़ महाकाल हे, तेला काली खूंद डारिस, अउ खूंदिस त वो दिन भर जीभ ल नी लमाय रहा। जब तक दिन भर जीभ ल लमाय रहा, वो लार के मारे अब भुइयां कांचा हो जाय। मानथस? कइसे? वो देवी तक जीभ ल लमाय ठेका ले हे जी। लमाय रहा न भाई, वो लार के मारे वो नंदिया बोहा दे, भोरहा मत रहा। दागा, वो गलती कर डारिस तेकरे सेती अइसे करिस ऊ करके फोटो ल खींच दिस। वो दिन भर जीभ ल लमाय ठेका ले हे कंकालीन ह। गलती हो गे, कथे, मैं दुनिया ल ध्वस्त कर दूहूं, कथे, तोरे लोग लइका हे वो, अब ते कहां जाबे? अइसे किहिस शिव जी, वो सुते रही तभो ल नी मानत हे कंकालीन ह। दागा, वो तो बगिया गे हे ददा। ते ध्वस्त करबे तो कथे, हव, मोर क्रोध ह शांते नी होय। तल्ले मैं भेजहूं ते दिन जाबे, भेजबे ना? कथे हव, मैं भेजहूं ते दिन जाबे, चल अभी। ओला रोक दिस अउ रोकिस अउ कहे लग गे, एक ठन बात हे, कइसे? जे भिखारी रही ते झन मारबे किहिस। अउ जे दूसरा के आसरा म जियत हे तेला मार के का करबे? कथे ले, अइ नी भिखारी रही, भिक्षा भ्रमण करही, तेला नी मारों किहिस। ले त मैं भेजहूं ते दिन भेजबे। हव, जाबे किहिस, हव, रुक गे कैलाश में। कते दिन जाहूं वो? कथे छेरछेरा के दिन भेजिस ओला। छेरछेरा पुन्नी के दिन कंकालीन ला, वो तो सब झन छेरछेरा मांगत रहय ददा। छेर छेरछेरा, कोठी धान ला हेर हेरा। वो तो घरो घर इहाँ ले उहाँ, उहाँ। नीचे आगे कंकालिन देखथे, घरो घर छेरछेरा मांगत। त गा कंकालिन कथे, ये तो सब झन भीख मांगत दादा। ये गाँव से उसने दूसरा गाँव जाना है, रायपुर चल दिस, उहिंचो मांगत हे। जे गाँव जाय ते गाँव, सब बाँचे हन हम। सब तो मंगइया चंका, दाता भगवान। तब दाता एक राम, भिखारी भिखारी दुनिया, दाता एक राम, दाता एक राम, भिखारी भिखारी दुनिया, दाता एक राम। राम एक देवता पुजारी सारी दुनिया, दाता एक राम, पुजारी सारी दुनिया, दाता एक राम, दाता एक राम, पुजारी सारी दुनिया, दाता एक राम। भगवान देने वाला है, अउ जतका हम सब भिखारी हन, सब मांगथन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उसी भाव से शिव जी ये दुनिया ल बचाय हे, कंकालिन फेर वापस आगे। कइसे वो काटे वो? कथे, वो तो सब घर मांगत हे वो। कथे, सब तो मंगइया च हे, है नी? शिव जी कथे, एकरे सेती ते कहे, दई मांगही ते झन मारबे कहे। अब तो तोरे लोग लइका सब तो तोर से जियत हे, अब ते कोन ल मार के कइसे करबे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब ये दुनिया बाँचे हे। देवता मन हाथ जोड़िन दाई, तोर से हमन देवता मन हार गे। तोर से हारेंव दाई, तोर से हारेंव दाई। ये बने टांगो, तुंहरे मन के सेवा हे, माता मन के हाथ ऊपर जोरदार। तोर से हारेंव दाई, तोर से हारेंव दाई, तोर से हारेंव दाई, सुंदर। उही दिन ले माता जी कृपा होहे, हाँ, तब हमन जियत हन ददा। देवी से देवता घलो हार गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की।